जय गहवा माई। बीरगंज के प्रख्यात गहवा माई के इहे आषाढ़ 13 गते रथ यात्रा निकले जा रहल बा। रथ यात्रा में संपूर्ण नगरवासी और छिमेकी देश के रसकौल के भी भक्तजन लोग से निहोरा बा कि अपने लगिन भी रथ यात्रा में आके सहभागी होखी लगिन और रथ के शोभा बढ़ाई लगिन। हमनी के इहे आषाढ़ 13 गते सुख के 8 बजे से रथ निकले जा रहल बा। तो संपूर्ण लोग रथ यात्रा में सहभागी होखी लगिन और रथ के शोभा बढ़ाई लगिन। यही तरह हमनी के आषाढ़ 14 गते शनिचर के श्री गहवा माई के भंडारा होके जा रहल बा। तब भंडारा हमनी के संझिया के 4 बजे से होई। तब भंडारा में अपने लगिन आई लगिन और भंडारा के लाभ ली लगिन। शनिवार के दिन हमनी के लगभग 40 से 50 हजार आदमी लोग भंडारा प्रसाद ग्रहण करी लोग। यही तरह हमनी के भंडारा के कुछ सामान बा, तो अपने लगिन भी चाह रहल बनी ई भंडारा में कुछ सहयोग करे के, तो अपने लगिन सहयोग करके हमनी के सहयोग कर सकतानी लगिन। और ई रथ यात्रा के आयोजक श्री गहवा माई तीर्थ क्षेत्र विकास समिति बीरगंज। जय गहवा माई।